संगवारी हो, राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, आप जम्मो हमर श्रोतागण अउ देखइया मन ला हमर जय जोहार टीम के डहान ले छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। अब नाच बोल धर के। चलो। देख, ओलकी कोलकी में गरुवा चराए भैया, अउ गरुवा के सींग में माटी रे, ठाकुर घर जोहारे ल गेंव, बुचवा हड़िया बासी रे। टाटा, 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 डडक, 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 डडक। ये काय हुआ, मोला हंसी लग रहा है। हाँ। जात रेहेन गंजाजन भैया, आ छेक लिस हनुमान रे, पर के बेटी, पर के बेटा जोर दिस भगवान। टर, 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 ये ना होगा ना, मजा आथे। नहीं रे। अब एक आठन, एक आठन हो। ये आपके इतना खूबसूरत मूछ हे, एकर का राज हे? हैं? का राज हे? कैसे इसमें? ये ला हम शौक से रखे हैं। ऐसे का? हाँ। लेते एक बार टेढ़ तो। ये दे। ये। मर्द के मूछ। ऐसे का मर्द के पहचान हे ना? मर्द के पहचान। अच्छा, त डोकरी दाई ह कुछु नहीं कहे एकर बर? का कही? कुछु नहीं कहे? भाई, जब माई लोगन जब दू हाथ के चुंदी रख सकथे, हाँ, है ना? हाँ। तो हम 1.5 इंच के हम मूछ नहीं रख सकबो जी, जब मर्द हे त। बहुत सही, बहुत सही, बहुत सही। ये एकदम सही बात बोले हे बाबा। बिल्कुल, हमर मर्द के पहचान हे, जब उमन रख सकथे, त हम उमन रख सकत हन। कैसे बाबा? अरे, डोकरी दाई का बोल सकही एकर बारे में? नहीं बोल सके। हाँ, ये ला तैं कोर, ये ला गांत, हाँ। ऐसे कहिबो तब कही जी। अच्छा। सब चीज जब हम करत हन, तो वो हमला का बोल सकही? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जब तैं पहली बार काकी ल देखे बर गे रहे होबे, त एके बारे पसंद आ गे? एके बेर में पसंद कर देंव मैं। ऐसे का? हाँ। अउ नहीं देखे ल गे दोबारा? हाँ, हाँ, दूसरिया लगबे नहीं करिस। अच्छा, इतना पसंद आ गे? हाँ। त का ऐसे खूबी देखे कि पसंद आ गे? मोर मन पसंद ओकर ऊपर लग गे ना। ऐसे? हाँ। मन मोह लिस एके बार में? एके बेर में। अच्छा। उठा, उठा, एक ठन काहे हुआ? उठा ना, उठा ना वो। नहीं, हम लाज उठा, उठा, हाँ, एक ठन, एक ठन, एक ठन, दोहा। दोहा, एक ठन, एक बार ला, ला। उठा ना, उठा ना पूरा ऐसे। हाँ, एक ठन दोहा। खपरी पर बोर जुड़ेल छानी, मोरा गैया हे दुहानी, पूरा हे पानी। ले भैया। ले, ठीक हे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त कका, तोला ये कोन हे गा? ए बाई हे गा। बाई हे का? ये कोन हे वो? चलो, ठीक हे। सोनिया के बाबू। आई सोनिया के बाबू देखे, बरकरार हे अभी भी इतने के वाला, सोनिया के बाबू, ये फलानी के दाई वाला। काय करत रहिस हो? बस बूता काम करत रहिस घर में। हाँ, हाँ। अब हम एती ल गेन, सूट बूट में गे रहेन दबा के। ऐसे? हाँ। अच्छा, पूरा हीरो बन के गे रहे? हीरो बन के गे रहेन, जूता चश्मा पहिन के एकदम टिप टाप से। राइट। सेंट उंट फिर लगा रहेन दबा के। अरे। हाँ, वही खुशबू मोहा। मोहा गे का? मोहा गे हो। देखे, आजकल अगर तुमन ला लड़की नहीं मिलत होही, तो सेंट उंट, चश्मा जूता मार के जाहू, हाँ। एके बारे मिलही, है नी? हाँ। त जैसे कि केकई ह बिकट हे रहिसे, जानथस नी केकई कैसे रहिसे? झगरही। झगरहीन रहिसे। त उसी तोर आसपास में घलो रहिथे का? पड़ोस पड़ोस में? रहिथे झगरहीन, हाँ। झगरहीन हवे का? कोन हे वो? कतको। ऐसे का? नाम नहीं लेस का? झगरवा देबे, मतलब हे, मतलब हे, झगरवा देबे, झगरवा देबे। है ना? ये झगड़ा हो जाबो। अब गिन भाई, बंद कर, बंद कर दे। एक ठन, एक ठन बोलो ना। मतलब अभी भी बरकरार हे उसने मया पीरित हे। हाँ। है ना? हाँ। ले तो, एक बार खवा तोला, तब जानहूँ मया पीरित हे कि नहीं। ले न खवा न एक बार, एक बार, एक बार। नहीं, ये भात ला, भात ला, भात ला। रोटी खवाए दो का? हाँ, रोटी खवा ना, एक बार खवा ना। त अइसने मया पीरित हमेशा बरकरार रहे। देखे, ले न खाना, खाना हो, कतेक मया दुलार से खवाथे तोला। खा लेना हो, रोटी घलो खा लेबो, रोटी घलो खा लेबो। देखे, इतना मया दुलार अभी भी हे कि खा डरिस का। अइसने मैं चाहत हूँ कि सब झन ऊपर मया दुलार बने रहे। के साल चलत गा? मोर 40 हो गया। 40 पार हो गया का? नहीं होए। 45 साल लगभग चलत हे, इकर मन के मया दुलार अभी भी वइसने के वइसने बने हे। भगवान से आशा करथन सबके सब अइसने रहो। देखा तो नहीं मन ला, जोड़ी नंबर 1 इही मन ला कथे भैया। आजकल के युवा मन ला का बोलना चाहत हस? अब थोड़ा बहुत ना मारे तो लगही पैक, हाँ, हाँ। तो बात करे में ना शर्माओ नहीं। ये चीज है, हाँ। तो पैक मारो, ओकर बाद देखे ल जाओ। देखे ल जाओ। गलत बात है, पैक नहीं मारना चाहिए, लेकिन पैक मारे जाबे तो एती कोती हो जी ना, उतना दूर हो जाएगा। नहीं होवे ना, हिसाब से मार के जाना गा। ऐसे का? हाँ। एक कन एकदम, एक कन, लिटिल बस, पैक। आधा पैक मार, हाँ। हम देख। ऐसे का? हाँ। ये प्रचार नहीं करत हन भैया, दारू नहीं पीना है, ठीक है? आप मन ला, ये कका अपन एक्सपीरियंस बताथे, तुमन ला दारू नहीं पीना है, ठीक है? ऐसे का? जा भाई, ये भाई, दादा। ए, एदे ला हटा दे, दे ला। या, काटा चमी दादा, तब। हाँ, ठीक, ठीक। भाई, दादा, अब एक ठन भगवान। हाँ, हाँ, ले, ले। अपन हिसाब से एक ठो गाना। अपन ही में रांध, ही में रांध। हाँ, ले, मैं गावत। चल। ये इतना खूबसूरत दिखत हस, ओकर का राज हे दाई? का राज हे, बने राज तो हे। नहीं, का राज हे? दाई घलो रहिस नहीं रहिस का तोर टाइप के? हाँ। ऐसे का? हमरे सही रहिस दाई हे। अच्छा, त तुंहर काकी ह मंजन घिसथे कि नहीं घिसे? घिसथे मंजन वो ह। ऐसे का? हाँ। त मना नहीं करे कर का? हाँ, मना करथों, मानबे नहीं करे वो। त कैसे मानही, तहूँ दारू पीथस? वही तो सब ओखी हवे ना। है ना? हाँ। तैं दारू छोड़, त मैं मंजन ला छोड़हूँ कथे। ऐसे का? त संग्राम बीड़ी घलो पीथस? हाँ, पी देथंव मैं बीड़ी। दे तो एक बार पी तो। ये दे। फूक दे, फूक दे पूरा। ये बहुत, लेकिन ये से मैं बता देता हूँ आप मन ला, ये तभी करत हे, लेकिन ना अपन बीड़ी, सिगरेट, तंबाकू अउ गुटखा अउ दारू बिल्कुल मत पीहू भाई, है ना। ये प्रचार नहीं करत हन, ये कका तीर आगे तब एकर नेचुरल स्वभाव हे भाई, ये चीज़ हे, तेकर सेती मन एकर नेचुरल स्वभाव ला दिखात हन, ठीक है। जब तुमन ह झगरा होथे त कोन पहिली मनाथे? उही मनाही, डोकरा के बाई हंव त उही मनाही भाई। तभी तो के झगरा नहीं होन कहिके। कभू कभू होबो, आही तोर बाई त कभू कभू नहीं होहू जी। होबे गा, होबे। त कटकिट कटकिट वाला हो कि इसने वाला? हम कटकिट कटकिट नहीं होन, इसने दू चार बात होथन। अच्छा, वैसन ज्यादा वाला नहीं? हाँ, ज्यादा वाले हम नहीं होयन। अच्छा, अच्छा, ठीक। त वो टाइम में अमिताभ बच्चन के कते गाना तोला बहुत अच्छा लगत रहिस हे? वो प्रेम, नसीब के। कते गाना? मेरे नसीब में तू है कि नहीं, ये वाला। पूरा गाना, पूरा गाना। वो थोड़ा थोड़ा ना आथे ना। ऐसे का? हाँ। त बाबा, जब तेहा डोकरी दाई ल देखे बर गेस, हाँ। त ओकर में से का खूबी लगिस त ते एके बार में पसंद कर डरेस? ओकर में? हाँ? भाई, हमला पसंद आ गे। काबर इस त? हाँ? भाई, ओकर हमर भगवान चारा पानी लिखे, हमला पसंद आगे, कर लेन शादी। नहीं त तोला पसंद तो ते हा देखे गे रहे कि नहीं देखे गे रहे? गे रहेन। हमर जमाना में देखे ही नहीं रहिसे। अच्छा, लेकिन ते गे रहे? मैं नहीं गे, मोर सियान मन गे रहिन हे। ऐसे का? हाँ। उही मन पक्का कर दिस? उही मन पक्का करके आ गे। अच्छा, त ते कब देखे हस? हम ओला जब न देखेन, जब मउर बांध के गेन ओकर घर में। अच्छा, शादी बर? शादी में। अच्छा। तब देखेन ओला। अच्छा, ओकर से पहले नहीं देखे रहे? हाँ, हाँ। एला कहिथे प्यार, जो कि नजर से होथे भाई, नजर से। त वो जमाना के हीरोइन याद हे का, का झन? वो रेखा हे, श्रीदेवी हे। ऐसे का? हेमा मालिनी हे। ऐसे का? इही मन ला जानथंव मैं। ऐसे बिक्कट पसंद आही मन। हो, एकदम जोरदार रहे ना। ऐसे का? हो। तब तेहा एक आध बार थिएटर उटर गेस का देखे? अरे बिल्कुल पहुंच गेन ओकर तीर में। ऐसे का? हो, हवा नहीं लगन दिस फेर। ऐसे? हाँ। नहीं, मतलब आन नहीं दिस का? हाँ, हाँ। बिक्कट हे ना? सिक्योरिटी बिक्कट। दूरिहा रहो। अच्छा, दूरिहा रहो, ऐसे कि दूरिहा कर दिस। कहाँ गे रहे? बॉम्बे गे रहे हम। बॉम्बे गे रहे? हाँ। देखे बर ला गे रहे, घूमे गे रहे? घूमे ल गे रहे हम पूरा। ऐसे? हाँ। काकर काकर सन मिले हस? अमिताभ बच्चन सन मिले मैं इलाहाबाद में जाके ओकर घरे में। ऐसे का? हाँ। अच्छा। नाश्ता उस्ता दिस बेचारा दबा के। ऐसे? हाँ। नाश्ता दिस? का नाश्ता दिस का? भाई सेव मिक्सचर। अच्छा, इंचे वाला? इंचे वाला। अच्छा, अच्छा।